ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली। ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली। ते मोर पुष्पराज, मैं तोर सिरवल्ली। चिंगरी पताल ला एके म पीच के गा, तोला देख के रे बइहा मोर मन भीज के। तेंदू कस्सा हे मोर राजा, तोर दिए दारू मोला नासा हे। फूल फूल गया बगिया में तो डाली को संभालो। फूल फूल गया बगिया में तो डाली को संभालो। फिल्टर लगात हे स्टोरी में, अपन सेटिंग को संभालो। तो जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, आप मन ला बता देथों कि हमर बीच हे छत्तीसगढ़ के जाने माने, काफी ज्यादा सोशल मीडिया में वायरल, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, जम्मो जगह सोशल मीडिया में बगरे हे, वायरल हे। दाई, आप मन के नाम ला थोड़ा सा बताहू। भीखा साहू। ना, तो हमर संग में भी हवे भीखा दाई, जो काफी ज्यादा वायरल हे। उस संग में हा भाई हा काफी ज्यादा चर्चित हे, अउ काफी ज्यादा अभी अच्छा अच्छा एल्बम भी आथे भैया के। तो जीवन भैया, हमर यूट्यूब चैनल में आपके स्वागत हे। धन्यवाद भाई, आप मन हमर घर आए इंटरव्यू बर। अउ संगवारी हो, भैया के चैनल हवे चंद्रा देवांगन यूट्यूब चैनल, सब्सक्राइब कर ले रहो। अभी हमर गोठ बात चलने वाला हे। तो सबसे पहली भैया, आप मन हा सोशल मीडिया में कैसे आहो, तेला बताहू। सोशल मीडिया में हमन 2020 से जुड़े हन। पहले जब टिकटॉक चलत रहिस हे, 2019-20 में। अच्छा। हाँ, वही दिन से जुड़े हवन। तो दादी साथ में बनाए के चालू करे, जब ओकर एक ठो मंजन वाला आए रहिस हे, आप मन देखे हो। हाँ, हाँ, हाँ। वहीं से दादी ला मैं अपन वीडियो में लाए और ओकर बाद दादी बहुत गाना गाए। तब ओकर बाद मैं सोचे हूँ दूसरा आईडी बनाऊँ, तो दूसरा आईडी भी बनाए हूँ, ओल्ड क्वीन भीखा करके। अच्छा। तो मतलब दादी के दूसरा आईडी हरे वो, हाँ। और मैं भी दूसरा चलाता हूँ। तो दोनों आईडी में चलाथन और जैसे कॉमेडी वॉमेडी बनाथन ना, तो दोनों आईडी में डाल देथन ऐसे कोलैबोरेशन करके। तो कंटिन्यू अभी चलत हे कॉमेडी वाला बोल? हाँ, अभी कंटिन्यू कॉमेडी चलत, अभी थोड़ा ज्यादा नहीं चलत हे, अभी सब जानत हस नहीं। हाँ, हाँ, हाँ। निंदाई विंदाई चलत हे, रोपा ओपा में तो सब अभी बिजी रहे हवन। हाँ। तो दाई, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। अउ आपके रियल नाम ला अउ अभी जो पॉपुलर हो, वहू नाम ला आप ला बताते हो, कहाते हो दर्शक मन ला। मोर नाम राजिम साहू, अउ ये इंस्टाग्राम में चलत हे भीखा साहू। अच्छा, तो दाई, ये बताहू कि आप मन ह वायरल हो तो कैसे लगत हे आप मन ह? मोला तो ठीक लगत हे। अच्छा दाई, जो आपके पहली जो वायरल होइस हे, ओकर डायलॉग आप ला याद हे का, जो मंजन वाला? मंजन वाला ह याद नहीं हे गा, फेर एक ठा गाना हरे याद। हाँ, तो वही ला बोल देते हो, कहत रहे हो। चिंगरी पताल ला एके म पीच के गा, तोला देख के रे बइहा मोर मन भीज के। तेंदू कस्सा हे मोर राजा, तोर दिए दारू मोला नासा हे। तो आप मन ह गाना तको गाथो? हाँ, गाथन ना गा। अच्छा, तो गाना आप मन ह गाथो, तो बर बिहाव म जाथो त तो आप ला गाना गवात होही? हाँ, गवाथे ना, गाँव घर में जाथन त, आनो गाँव जाथन त। अच्छा, जैसे गाँव मन में जाथो त कैसे लगथे आप मन वहाँ, जब आप मन से फोटो खिंचाथे अउ मिलथे त? बहुत बढ़िया लगथे। अच्छा, हमला दाई ये भी बताहू कि आप मन कहाँ तक के पढ़े हो, अभी आप मन का बुता करथो, एला बताहू। मैं हा अड़ही हों गा, मैं स्कूल नी गे हों। त स्कूल काबर नी गे हो, एला बताहू दर्शक मन ला। मोर दाई ददा मन तो पढ़ाएच नी हे, त कहाँ ले पढ़हूँ? अच्छा, तो अभी खेती किसानी के दिन अभी चलत हे का? हाँ, निंदई कोड़ई जाथन। ठीक, ठीक। तो आप मन हा दोहा तक पारथो, एक ठन दोहा हो जातिस, ऐसे कि कहत रहेन, शायरी अउ दोहा। ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली। ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली। ते मोर पुष्पराज, मैं तोर सिरवल्ली। ये देखो, बहुत बेहतरीन यहाँ पे शायरी मारत हे दाई ह। दाई, ये सब चीज ला आप मन कहाँ ले सीखे हो, तेला बताहू। मैं हा, मोला मोर नाती हा सब ला अतका वायरल करे हे, मोर नाती के भरोसा म अतका दूर पहुँचे हों। हाँ, हाँ, हाँ। अउ सब ला इसने नाती मिले, अउ सब ला मोर जैसे दादी मिले। अच्छा, अउ सब मस्त। जीवन साहू भाई हमारे साथ हे। तो भैया, आपके जो पहली एल्बम रहिस हे, ओकर सफर कैसे रहिस हे, तेला बताहू। पहली एल्बम रहिस हे मोर एक तो पियर पियर अचरा करके गाना रहिस हे। हाँ, हाँ। पहली बार गे रहेंव। अब तो हमन जैसे टिकटॉक में बनात रहेन, हाँ, हाँ। तो उतना डर नहीं लगत रहिस हे। हाँ, हाँ। जब पहली बार गे रहेंव, जब कैमरा सामने में लगिस ना, तो थोड़ा बहुत डर लगत रहिस हे कि कैसे टाइप के शूट करबे, वही कैसे करके। हाँ। काबर कि ना, रील बनाना अलग है और कि ये वाला लाइन अलग है। जैसे कैमरा के सामने खड़े होना, थोड़ा बहुत वो है। अच्छा, तो भैया, आप मन ला जैसे एल्बम के तो ऑफर आथे, तो फिल्म के भी ऑफर आत होही आप ला? फिल्म के तो अभी नहीं आए हैं। हाँ, हाँ। और आत रथे, लेकिन अब का पता कैसे फोन वोन नहीं आए। अच्छा, तो आप मन हा फिल्म में जाना चाहत हो, नहीं चाहत हो? फिल्म में तो जाना चाहत हूँ, लेकिन अब मोला लगथे कि मोला अउ थोड़ा मेहनत करना हे। मेहनत, ठीक, ठीक। मेहनत करना हे। तो भैया, अभी आप मन का बुता करथो, साथ में का काम है आपके? मैं हा अभी दुकान जाता हूँ, हमारी दुकान छितपावन चौक में दुकान है। अच्छा। रोल सेंटर, चिकन चिल्ली। हाँ, हाँ। तो शाम के वहीं जाता हूँ, पहले सुबह जाता हूँ। अच्छा। ओकर बाद जैसे दिन मन रहता हूँ, जैसे खाली पीली, जैसे दादी, जैसे घर में, तो वीडियो बना लेता हूँ। फिर दुकान, फिर घर ऐसे। और जैसे अभी मोर डीजे डांस वाला वो आने वाला है, अच्छा। जैसे सीजन, सीजन। जैसे गणेश पक्ष, नवरात्रि समय, तो डीजे डांस, मतलब डीजे डांस में भी जाता हूँ। काबर कि बहुत जन बोलथे कि मोला कि डीजे डांस कैसे और काबर कि स्टार बन गए, अच्छा। छोटे छोटे स्टेज में गए। हाँ, हाँ, हाँ। तो वही हवे मोर कि जहाँ से मैं ऊपर बढ़े हूँ, मतलब गए हूँ, ओकर वजह से मैं मंच ला नहीं छोड़ना चाहूँ। डीजे डांस ही मोला मतलब अच्छा लगथे। अच्छा। काबर कि जो माटी से जो जुड़े रहथे ना, तो जो माटी से जुड़ के, मतलब जुड़े रहना चाहिए। अगर वो उड़ गए ना तो उतना मतलब गिर हाँ, जाए। सही बात है। ऐसे सोच रखता हूँ मैं। तो मतलब भैया, आप मन हा साथ में मंच प्रस्तुति भी देथो, तो सबसे पहले आप मन हा वहीं से स्टार्ट करे, वैसे लगथे? हाँ, मैं पहली तो मैं टिकटॉक ही बनात रहूँ। टिकटॉक। डीजे डांस में मोर जैसे मोर एक दोस्त आवे सूरज, सूरज निषाद करके। वो दोस्त सन में गया हूँ कि ओकर साथ गया हूँ कि डीजे डांस में घूमे बर जाऊँ पहली, कि भाई ह लेगे डीजे डांस में, वो सूरज भाई डांस करे, वो मैं देखूँ। अच्छा। मतलब ना मैं 2 से 3 साल तक ना डीजे डांस देखे बर जाऊँ। अच्छा। मतलब जैसे रात होतिस, त जहाँ भी होतिस डीजे डांस, तब मैं चुप घर ले भाग जाऊँ, डीजे डांस देखे जाऊँ। फिर ना धीरे धीरे जाके सूरज भाई के साथ बोले हूँ कि भाई कैसे करना है, ऐसे ऐसे करबे, ऐसे डांस करबे, तो थोड़ा कॉपी करत करत अपन वो बनात बनात मैं 2022 से डांस चालू करे हूँ, अभी 2026 है। अच्छा। तो मैं चार, मतलब चार जैसे संदेश, संदेश प्रथा जैसे, मतलब संदेश के रूप में मतलब डांस दिखाना है। हाँ, तो अभी मोर 2026 की तैयारी अभी चालू है। अच्छा। हाँ। दाई, गोठ बात ला आप सन तो करते छन, थोड़ा सा एक ठन एक आध ठन शायरी हो जातिस, फिर आगे बढ़ते हैं, कहाते हैं हम आपके थोड़ा से अउ बताते हुए, कहाते हैं शायरी हो जाए। ते चटनी मांगबे त तोला चार दूहूं, ते चटनी मांगबे त तोला चार दूहूं। अब हमर सिंघनपुर में आए ह भड़वा हो, आने ताने बोलहू त तुमन ला कचार दूहूं। अच्छा, काफी ज्यादा वायरल होइस लगथे ये वाला शायरी है। हाँ। छत्तीसगढ़ वाला जो चला था इसमें, हाँ, हाँ। वर्षी। अच्छा। वो ओकर बर बनाए रहे डायलॉग ला। ते ये सब चीज ला कहाँ ले सीखे हो, एला बताहू? मोर नाती के जरिया से। अच्छा, तो ये सब डायलॉग मतलब आप मन ह ये करथो कि पहली से ये सब बोलत रहिस हे? जैसे दादी है, जैसे कुछ भी, जैसे मतलब बोलथे ना कि मतलब वो, मतलब ओकर गोठ मन जो पुराना पुराना रथे, हाँ, हाँ। ओला मैं न्यू वर्जन ला के ना, अच्छा। तोड़ मटोड़ जोड़ के ओला नया बना देता हूँ, इसे डायलॉग में। तो गांव में तो आप ला भीखा दाई के नाम से जानथे कि रियल नाम का है, वहू ल बताते हो, कैसे टाइप के भीखा दाई नाम पड़िस हे, वहू ल बताओ। भीखा के नाम से जानथे। अच्छा, भीखम। भीखा, भीखा। भीखा दाई। भीखा पाली ला। भीखा पाली। अच्छा, मतलब भीखा पाली ला हे दाई है। हाँ। ठीक, ठीक। आजकल पहली वैसे रहे ना, जो भी गांव से आ रहा है, वो हाँ। नाम से जाने। हाँ, हाँ। एक बार जनता मन जो देखत हे आप ला, तो एक गांव का नाम ला बताते हो, कौन सा जिला में पड़थे, वो बता देते हो। तो संगवारी हो, मैं हरों जीवन साहू, मोर दाई ला तो जानते हो। हमन हरन सिंघनपुर, झलप से 2 किलोमीटर लगे हे और जिला हरे महासमुंद। हाँ। और रियल नेम ला बताते हो, दाई के अभी तक बताए ही है। दादी के रियल नेम हरे राजीव साहू और भीखा साहू एकर नाम से बोलथे, काबर कि भीखा पाली से आए, एकर मइके हरे दादी के, तो भीखा ही साहू बोलथे। अच्छा भैया, हम बात करबो कि आप मन ह कतका एल्बम कर रहे हो, अभी अउ ऑफर आते होही? अभी तो मैं वही 50 प्लस हो गए। ऐसे का? एल्बम है, हाँ। सब गाना आपके सुपर हिट रथे, हाँ। एकर श्रेय कोन ला देना चाहू, एला बताओ। अब सुपर हिट, तब जनता ल जो गाना पसंद आही वो सुपर हिट होही। ऐसे तो नहीं कि अब गाना लात हूँ, फलाना के गाना सुपर हिट होने वाला है, ओला मैं फैसला नहीं करूँ, जनता फैसला जनता फैसला करथे। हाँ। ठीक। दाई, हमला ये बताहू, आपके घर में कौन कौन हे, एला बताहू, अउ के झन नाती हे आप मन के? मोर घर में चार झन नाती हे, पांच झन नतनीन हे। अच्छा। एक झन बेटा हे, दू झन ससुर बेटा हे। अच्छा। तीन झन हे ससुर बेटा मन। हाँ, हाँ, हाँ। जेठानी हे, तीन झन बहू हे। मोर सब पूरा हे। ऐसे का? दाई, एला ये बताहू, आप मन के उमर कतिक चलत हे, एला बताहू। अब कोन जनी गा, महूँ हा तो ओतका ऐसे का पढ़े लिखे कहीं नहीं हो। हाँ, हाँ, हाँ। अब वो नाती अतका दूर मोला लेग दिस। कभू सोचे रहेव कि मैं हा वीडियो बनाहूँ ऐसे कहिके? नहीं सोचे रहेंव। अच्छा, अब बढ़िया लगथे गाँव मन में, का कथे? हाँ, बढ़िया लगथे ना, जाबे त सब एदे उमरा देख देख के पाँव पलौटी परही। अच्छा। आ ना दई एकन फोटो खिंचाबो कही। हाँ, हाँ, हाँ। कोई करा जाबे त हाँ, हाँ। मैं उच में खुश रथों, जनता में खुश हूँ। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। भैया, जैसे शूटिंग के हम बात करबो, आप मन के लोकेशन कहाँ कहाँ रथे, एला बताओ। जैसे आप मन अभी बहुत सारा कॉमेडी वाला शूट करथो, ओला कौन सा साइड शूट करथो, कहाँ होथे, एला बताओ। जैसे कॉमेडी शूट, जैसे घर वाला करना है तो यही घर के पास करथन। अच्छा। और जैसे वो कुछ सब बारी में शूट करते हैं। अधिकतर शूटिंग कहाँ होथे, घर में? बारी में। अच्छा, पूरा बारी में होथे का? हाँ, बारी में। ठीक, ठीक। तो सब संगवारी मन ल मैं बताना चाहूँ कि बहुत झन के वीडियो में यहाँ पे कि दादी तो कोन हरे, माँ हरे कि दादी? हाँ, हाँ, हम मन कंफ्यूजन में हन। सब झन कंफ्यूज रहते, लेकिन मैं अभी बताना चाहता हूँ कि ये मोर दादी हरे, लेकिन छोटे दादी हरे, मतलब मोर पापा के चाची हरे। अच्छा। और सब झन ल बताना चाहता हूँ, हमर दादा मन दो भाई रहिस, मतलब दो भाई हे। ओकर मतलब मोर पापा के चाची हरे, तो दादी ही हरे। तो बहुत झन बोलथे माँ हरे, माँ हरे करके, लेकिन दादी हरे। अच्छा भैया, आप मन साथ में कॉमेडी भी रील्स बनाथो और साथ में दुकान भी देखथो और आप मन डांस के जो स्टेज वाला भी करथो, और ऐसे तो कैसे टाइप के आप मन समय ला मेंटेन करथो, थोड़ा से बताओ कहात रहेंव। तो संगवारी हो, मैं है ना मेंटेनेंस ऐसे करता हूँ, जैसे अभी मोर सीजन आने वाला है डांस के, तो डांस बर एक लड़का खोजथों दुकान बर कि जाए कमाए ऐसे करके। हाँ। और जैसे डांस सीजन भग जाथे ना, तो मैं खुद दुकान जाता हूँ और शूटिंग वूटिंग करत रहता हूँ, मतलब दुकान प्रॉपर डेली जाता हूँ दुकान। और मान लो मोर कुछ काम आ गए तो मैं एक लड़का जुगाड़ करके अपन दुकान भेज देता हूँ। भैया, जैसे कॉमेडी बनाथो तो हम एकाध ठन आपके डायलॉग सुनना चाहबो जो काफी ज्यादा फेमस होही, या कोई अच्छा सा एक डायलॉग ला बोल देतेव कहात रहेंव। मैं तो कॉमेडी ज्यादा बोलूँ नहीं, हाँ, हाँ। जनरल तो दाई से बोलवाता हूँ, पहले बोला हूँ लेकिन अभी याद नहीं है। हाँ। तो अभी एकाध ठन डायलॉग अगर याद हो छोटे मोटे, कोई भी। ठन डायलॉग तो याद नहीं है, लेकिन कोशिश करूँ बोले के आखिरी में। अच्छा, आखिरी में। तो भैया, जैसे आप मन हा शूटिंग में जाथो तो ऐसे कौन से जो पल है जेला आप मन ला बहुत अच्छा लगिस हो, कोई भी एल्बम में आपने शूटिंग में जो कोई यादगार पल, अरे यार, ये शूटिंग में हम गए हन तो सब क्या हालत रहा, ऐसे रहिसे, तो ये लोकेशन में गए यार, बहुत अच्छा लगिस, ऐसे कुछ पल है का जेमे सीखे मिले है? पल तो बहुत सीखे मिलथे, हर शूटिंग में मोला सीखे के मौका मिलथे। और सब शूटिंग मजेदार रहथे, कोई वो नहीं रहा है। अच्छा। और सब जितना भी शूटिंग है मोर, वो एक दिन में कंप्लीट हो जाथे। हो जाथे का? एल्बम एक दिन में शूटिंग हो जाथे? हाँ, एक दिन में शूटिंग हो जाथे। जैसे घर में आप मन ह कॉमेडी वाला रील्स वगैरह बनाथो, वो कितना दिन लगथे, कतिक टाइम लगथे? मैं तो जैसे मतलब टाइम मिल जाथे, फट ले दिमाग में आ जाथे, दादी ल देखथों, हाँ, दादी आवे कि नहीं, हाँ, ठीक है, जाथों, दादी जैसे जैसे बोलना है, पहले सिखात रहथों कि जैसे जैसे बोलबे, वो करके पहले शूट कर लेथों पहले, और ओकर बाद शूट करथन, मतलब जितना टाइम फ्री हो जाऊँ, अच्छा। फट ले शूट कर, फट ले एडिट करके, फट ले अपलोड। मैं कोई टाइमिंग वाइमिंग नहीं देखूँ। बहुत जन बोलथे ना, कई जन बोलत रहथे, "भाई, ते कितना टाइमिंग में डालथस वीडियो?" तब मैं बोलता हूँ, "भाई, टाइमिंग के लिए मैं खेल नहीं, मैं ना कंटेंट अच्छा रहना चाहिए। तोर जो कंटेंट अच्छा है ना, तो काली नहीं, परन दिन चलही, परन दिन नरन दिन।" हाँ, बस मेहनत करते रहना। और सबसे बड़े हमला प्रॉब्लम होथे शूट करे के बेर, कोई कैमरा धर के नहीं आय। और मोर छोटे बहन हे, मतलब मोर छोटे बहन हे, हाँ। ओला पकड़ाथों मैं, हाँ। अच्छा। और अगर वो कॉलेज वॉलेज, अभी कॉलेज जाथे वो, तो जैसे कॉलेज चल देथे ना, तो दादी ला हाथ ला जैसे रखो कहथों ना, हाथ ला रखे रहा, तो मैं चुप मोबाइल ऐसे घुसाथों, फिर चालू करथों, फिर मैं वो अपन अच्छा, डायलॉग मारे। ऐसे टाइप के। हाँ। ये सब है पॉपुलर, मतलब फेमस होए के जो है, ओकर पीछे बहुत सारा मेहनत लगथे। हाँ, मेहनत। दाई, हमला ये बताओ, आपके नाती तो बढ़िया बढ़िया रील्स बनाथे आपके संग में, तो कभू गारी देथस नहीं रील्स में, "अरे टार रे, असकट लागथे," ऐसे कहिके कुछ बोलथस नहीं बोलस, एला बताओ। बिक्कट गारी देथे। ऐसे का? गारी देथे कि मतलब एक तो मतलब कुछ शब्द रहथे जो दादी मन बोल नहीं पाए, जैसे हिंदी में कुछ वर्ड है, ओला नहीं बोल पाए, तो बहुत बार, कम से कम 10 बार, 20 बार, 30 बार भी टेक हो जाथे, तो ले दे के वो हो जाथे। अच्छा। और अभी तो ज़्यादा कंटिन्यू वीडियो नहीं बनाथन, तो दादी भी उतना मतलब जो बोल नहीं पाते। पहले कंटिन्यू रहा तो मैं फट ले बोलूँ तो फट ले दिमाग में छप जाए कि फट ले शूट हो जाए। अब तो थोड़ा ज़्यादा वीडियो नहीं बना पाता ना, तो अभी थोड़ा दिक्कत होती है डायलॉग बोले में। भाई, हम ये भी जानना चाहबो कि साथ में एल्बम भी करे हो का आप मन, हाँ, अभी? हाँ, एक ठो एक ठो रहिस हवे गाना एल्बम। हाँ, हाँ। और एक ठो गाना रहिस हे सर के, दुर्गेश सर हे, ओकर गाना रहिस हे, पहिरे लाली लुगरा करके। अच्छा। ओमे दादी बसे, तहान अउ तो नहीं आते अभी। अच्छा। हाँ। तो अउ नया कंटेंट का आने वाला है दर्शक मन बर, ये अगर दिमाग में हो तो बता दो। अभी नया कंटेंट, अभी वही संगवारी हो, अभी तो रील में अभी रक्षाबंधन आथे, तो रक्षाबंधन बर कुछ छोटे मोटे कॉमेडी का अच्छा। कोशिश करबो। ठीक, ठीक। हाँ। तो हमला ये बताओ भैया कि अभी कई झन मन आपके वीडियो भी देखथे, तो देखथे वीडियो आपके और सीखना भी चाहथे कॉमेडी, तो ओमन ला का कहना चाहू, मेहनत कितना लगथे, थोड़ा से बताते हो? और बहुत झन बोलथे मोला, मतलब प्रमोशन बहुत आथे, लेकिन प्रमोशन पे ध्यान नहीं दो। अच्छा। काबर कि मोला खुद समय नहीं मिले, हाँ, ले दे के 10-15 मिनट जो मिलथे तो कॉमेडी में बन जाथे फट फट। उतना बड़े कंटेंट नहीं बना, जैसे दूसरा मन बनाथे तो उतना थोड़ा समय नहीं मिले, समय थोड़ा ज्यादा है। हाँ। तो जाती बिराती पब्लिक मन ला मया दुलार देथे, ते मन ला का कहना चाहू अपन तरफ से? तो संगवारी हो, हमन ला ऐसे ही मया दुलार देत रहू, आप मन के बीच हमन अच्छा अच्छा वीडियो लात रहबो। और ये हमर जो इंटरव्यू ले भैया मन, जो चंद्रा देवांगन यूट्यूब चैनल है, वो चैनल अब भैया मन के सब्सक्राइब कर ले रहू। भैया मन उतना दूर से आए, अर्जुंदा से, लगभग यहाँ से मिले बर। काली भैया फोन लगा रहिस हे, मैं बोलबम चल रहे हूँ, मोर मोबाइल ह थोड़ा बिगड़ गे रहिस, पानी घुस गे रहिस, तो भैया मैसेज कर रहिस हे शायद। हाँ। काली परसों करे रहिस, तो भैया ल जवाब देहूँ कि भाई भैया मोर भाई के नंबर अभी ले ले रहा, अभी थोड़ा बनवाए बर देहूँ करके। तो भाई अभी कॉल करिस, फिर दुकान में रहूँ करके बोले रहे हूँ, लेकिन मैं ह मोर कुछ एकदम अर्जेंट काम आ गे और अभी आए तो भाई मन से मिले हूँ, बहुत अच्छा लगिस। भाई ला बहुत बहुत धन्यवाद, अपन कीमती समय दे के हमला इंटरव्यू दिस हे। और दाई, आपके दर्शक मन ला का कहना चाहू, वीडियो देखत हे ते मन ला जाती बिराती, एक आध ठन जाती बिराती शायरी हो जातिस, कहत रहे हो। फूल फूल गया बगिया में तो डाली को संभालो, फूल फूल गया बगिया में तो डाली को संभालो, फिल्टर लगाथे स्टोरी में, अपन सेटिंग को संभालो। तो संगवारी हो, जेकर जेकर सेटिंग होही ते मन ह संभाल लहू, काबर कि एती वेती बड़ होवत रथे। तो हम अभी इंटरव्यू ले हन भीखा दाई, काफी ज्यादा सोशल मीडिया में वायरल है, और जो संग में हमेशा सपोर्ट में रथे जीवन साहू भैया, काफी चर्चित यहू हावे, काबर कि कंटिन्यू एल्बम देखत रथन। तो भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद। और इंटरव्यू आप मन ला ये पल कैसे लगिस, कमेंट करके बताना। वीडियो कहाँ कहाँ से देखत हो, तब तक ले टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।